मुरसलीन अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम बरकत मुक़द्दस मतहर मनरहिल सरोर कायनात खास फलतम अज़ात रिज़ शलात ताज़र मरकज़ तरीक़त इक़्तिदार बर्ज मरिश बरकत मल्ला सफ़ीन जमियात खास दमाकुन मकाम मनशिन शाब तवस सकीना दरद जा बर्ज वतो हसब जिन्ना सलम तकरुन सकीना सवेगी किल्ला इल्ला कलीला मुअज़्ज़ज़ना मलकत करम न मुखातबल किताब यंसुरकुम अल्लाह नस्रन अजीजा हम आशा जरा मा सत्रबकुम मक़ाम महमूदा मैं सुम्स दुहा बद्र दुजा नूरुल हुदा काफिल रामिस वजलम के मुझे ज़ा सरिब तो अफलक शहादत मुस्लिम वजह शहादत वबारकना हसमत मुक्तद हरमैन अहले बिशा मुमिनीन अल मुस्तकीन जद्दल हसन अल हुसैन मौला सकलैन मोहम्मद खालिक व सुन्नत के रहमतुल लिल आलमीन रसूल खातमन नबीन अहमद मुस्तफा मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कबूल कर लेने मौला अली से रखदा मुश्किल कुशा का वास्ता कबूल कर लेने मां खातून जन्नत फातिमा के जोहरा का वास्ता कबूल कर लेने शहीद शहदा इमाम हसन अलैहिस्सलाम का वास्ता कबूल कर लेने शहीद करबला इमाम हुसैन सब्बीर अलैहिस्सलाम का वास्ता कबूल कर लेने कुल शहीदान का वास्ता कबूल कर लेने सुल्तान आरिफीन बदरी किबला शहीद कादिर बख्शा कुदूस सालिकिन जुल अलग वास्ता कबूल कर लेने सुल्तान आरिफीन मेरे पीर मुर्शिद शहीद आफ्ताबुद्दीन अहमद हसन अलैहिस्सलाम जाके जो পড়াশোনা করা হয়েছে আমরা কাজকর্মের মধ্যে ভুল ত্রুটিটা আমরা নজরে নিয়ে ভুল ত্রুটিটা ক্ষমা করে এর বরকতে যে সওয়াব মাওলানা নবীজির রওজা মুবারক নজর নসর খুশ করেন আল্লাহ ওনার সদকায়ে সারা বিশ্বে যত মুসলমান নরনারীর কবর আছে তাদের কবরের সব পৌঁছে দাও আল্লাহ আমাদের যারা গুজরে গেছে তাদের কবরের সব পৌঁছে দাও আল্লাহ দয়াময় চরণে যেন তাদের ঠাঁই হয় আল্লাহ তোমার দরগায় যারা দুটি হাত তুলেছে বলে প্রত্যেকের নেক ইরাদা নিয়তকে পুরা করে দাও আল্লাহ হালাল রুজি উপার্জনের ব্যবস্থা করে দাও মাওলা বালা মুসিবত দূর করে দাও মাওলা মাওলা অনেকে কন্যাদায়গ্রস্ত আছে মাওলা কন্যাদায় থেকে মুক্তি দাও মাওলা অনেকে ঋণগ্রস্ত আছে মাওলা ঋণ মুক্তি দাও মাওলা অনেকে রোগগ্রস্ত আছে মাওলা রোগ মুক্তি দাও মাওলা মাওলা তোমার কাছে কি চাইবো মাওলা যেটা আমাদের জন্য কল্যাণকর তুমি দান করো যেটা আমাদের জন্য ক্ষতিকর সেটা ত্যাগ করার তৌফিক দান করো मौला আমাদের ঘরে ঘরে শিক্ষার আলো জ্বেলে দাও মৌলা মৌলা আমাদের ईमान के मजबूत করে দাও মৌলা मौला तुझे पे ही मेरे इल्तिजा कि आखिर गम तक हम सब के जबन से निकले